देख भाई सुखिया, कलेच मैं एक नया मोबाइल लेके आए हंव, सैमसंग गैलेक्सी भैंस प्रो मैक्स। भैंस प्रो मैक्स, ए का ए? दुकानदार कहिस हे, एमा अइसन बैटरी हे जइसे भैंस म जिगर। फेर का करेस मोबाइल ले? रात भर मोबाइल ला चार्जिंग म चघा के रखे रहेंव, बिहनहा देखथंव त चार्जर ला भैंस खा गे। अरे भाई, रो झन, जो होथे सब अच्छा होथे। चल बे, तोर मजाक सूझे, मोबाइल के चार्जर ला भैंस खा दिस त तोला अच्छा लगत हे। अरे भाई, मोबाइल म तो गारंटी होही ना 1 साल के? मोबाइल म तो हे भाई, पर चार्जर म तो नइ हे। कइसे यार, मोबाइल म तो गारंटी हे, पर चार्जर म काहे नइ हे? मोबाइल अउ चार्जर एके साथ नइ मिलिस हे का? का बतावंव, मोबाइल ला सस्ता पाए के चक्कर म चार्जर ला छोड़ देंव, सस्ता चार्जर ला लेके आ गेंव। चल भाई, जो होगे सो होगे, अब अपन अपन घर चली। अबे सुखिया, जाते जाते तो मोर नया मोबाइल म फोटो ले ले। ए गोबरचंद, मोबाइल ला घर म लाके उधम मचा के रखे हस। अरे, यूट्यूब म देखे रहेंव ब्यूटी मोड ऑन। का मुंह म आटा झोंकना कउनो मोड होथे? चल सीधा खड़ा हो जा, तोर फोटो लेथंव। अगर फोटो ठीक से नइ आही ना? नइ आही तब तोर ए भैंस प्रो मैक्स ला भैंसे में तोड़वा दुहूं। चल जल्दी खींच। ठीक से खड़े रहिए, खींचत हंव। एक, दो, तीन। चल दीदी, अब मैं पंचायत भवन जात हंव, मुखिया जी बुलाए हे। हाँ, जल्दी आ जाबे। जय जोहार मुखिया जी। आओ, आओ मुरलीराम, बैठो। आ बेटा गोबरचंद, हाथ म नवा मोबाइल, बड़ स्मार्ट दिखत हस बेटा। जय जोहार मुखिया बबा। जय जोहार बेटा गोबरचंद। गोबरचंद, मैं सुने रहेंव मोबाइल म टमाटर मंगाए रहे, लेकिन डायपर आ गे। मुखिया बबा, मैं तो लिखे रहेंव फ्रेश रेड शॉप, लेकिन ओमन बच्चा के लंगोट भेज दिन। बेटा, ये सब मोबाइल के चक्कर म मत पड़, मैं तो कहिथंव मोबाइल ला बेच दे अउ ट्रांजिस्टर वापिस ले आ। ठीक हे बबा, लेकिन एक बार सेल्फी ले लेथंव गाँव वाला हीरो लुक म।